ਜੀ ਮੈਂ ਅਮਰਜੀਤ ਦੁਗਲ ਪ੍ਰਧਾਨ ਐਫਸੀ ਯੂ 1158 ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਫਰੀਦਕੋਟ ਗੱਲ ਹੋਈ ਹੈ ਜੀ ਗੱਲ ਇਹ ਹੋਈ ਜੀ ਸਾਡੇ ਮੁਲਾਜ਼ਮ ਦਫ਼ਤਰ ਦਾ ਕੰਮ ਖਤਮ ਕਰਕੇ ਜਦੋਂ ਰਾਤ ਨੂੰ ਘਰੇ ਜਾਣ ਲੱਗੇ ਤਾਂ ਇਹ ਚਾਰ ਮੁੰਡੇ ਸੀਗੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਟਰੱਕ ਡਰਾਈਵਰਾਂ ਨੇ ਠੇਕੇਦਾਰ ਦੀ ਸ਼ੈਦ ਉੱਤੇ ਘੇਰ ਕੇ ਤਲਵਾਰਾਂ ਨਾਲ ਬੈਟਾ ਨਾਲ ਬਲੇਸ ਬੋਲਾਂ ਨਾਲ ਮਾਰਨ ਦੀ ਨੀਅਤ ਨਾਲ ਬਹੁਤ ਭੜੀਆਂ ਸੱਟਾਂ ਮਾਰੀਆਂ ਇਹ ਰੱਬ ਦੀ ਕਿਰਪਾ ਨਾਲ ਬਚਾਅ ਹੋ ਗਿਆ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਕੋਈ ਹੋਣਾ ਸੀ ਇਹ ਲਗਾਤਾਰ ਚੌਥੀ ਘਟਨਾ ਜੀ ਪਹਿਲਾਂ ਇੱਕ ਘਟਨਾ 2 ਮਹੀਨੇ ਪਹਿਲਾਂ ਸਾਡੇ ਮੈਨੇਜਰ ਡਿਪੂ ਜੋ ਗਾਈਡਡ ਅਫੀਸਰ ਹੋਇਆ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਵੀ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ ਉਹ ਚਲੋ ਉਸ ਟਾਈਮ ਕੰਪਰੋਮਾਈਜ਼ ਹੋ ਗਿਆ ਹਸਪੀਟਲ ਤੱਕ ਗੱਲ ਨਹੀਂ ਪਹੁੰਚੀ ਸੀਗੀ ਪਰ ਇਹ ਉਹ ਉਸ ਟਾਈਮ ਦਾ ਵਾਦਾ ਵਾਦਾ ਮੋਰਲ ਇੰਨਾ ਇੰਨਾ ਦਾ ਵਧ ਗਿਆ ਇੰਨੀ ਗੁੰਡਾ ਕਰਦੀ ਇੰਨੀ ਠੇਕੇਦਾਰੀ ਵਧ ਗਈ ਸਾਡੇ ਮੁਲਾਜ਼ਮ ਹੁਣ ਕਿੱਥੇ ਜਿਹੜਾ ਸਟਾਫ ਜੀ ਸਾਡੇ ਮੁਲਾਜ਼ਮ ਐਡਮਿਟਾ ਜੀ ਦੋ ਐਡਮਿਟਾ ਦੋਵਾਂ ਨੂੰ ਛੁੱਟੀ ਮਿਲ ਚੁੱਕੀ ਹੈ कोई कार्रवाई नहीं कर रही पुलिस ने बहुत निराश किया है जी सख्त सख्त कार्रवाई होद्याचा हो, हो ब्लैक होम नहीं पुलिस कर दी फरीदोट पूरी चक्का जाम कर दें भी, भी बहर नहीं भी जादव है ए जी टू डिपो इंचार्ज होटे बात यह की हम लोग रात के चुकी राइस की रिसीट की सीजन चल रही है बहुत फुल स्विंग में काम चल रहा है हम लोग रात के लेट इवनिंग अपना ऑफिस के डिपो से काम करके हम लोग चार स्टाफ निकले ही थे मंडी के बाहर आए थे एल ऑफिस के बगल में आए थे वहीं बगल में मेरी घर है तो हम लोग चार बंदे हम ये है दिनेश दिनेश कुमार ए जी थ्री डिपो एक बलदेव सिंह राणा है वो भी एजी थ्री डिपो है और एक कमल तोमर एजी टू डिपो इंचार्ज है जब हम लोग चार आदमी वहाँ से निकल के मंडी से बाहर आए थे एक पॉइंट पे खड़े थे वहाँ से हम लोग एक दूसरे के घर के पास घर को आने वाले ही थे उसी दरमियान बारह से पंद्रह बंदे आके हथियार के साथ सारों के पास लाठी बेसबॉल बैट और तलवारें थी उसके साथ हम लोग के पीछे से धड़ाधड़ बहुत वार किया बहुत जानलेवा हमला किया हम लोग जैसे इतना जानलेवा हमला जमीन जमीन पे गिरे गिरे जब जमीन से उठे गिरे, तो उस दरमियान लोग सबको वहां से भागने लगा गए और भागने के दरमियान में पांच पांच ड्राइवर चार ड्राइवर ऐसे पकड़ा है जो चारों ड्राइवर स्पेशलों में काम करती है ठेकेदार की गाड़िया है वो सब चलाती है इससे वो चारों का पहचान हमारे पास हो पाया पहचान लिया जी चारों का पहचान पुलिस अभी तक तो कोई कार्रवाई नहीं की है पुलिस को एम गए हुए दो दिन हो गए पुलिस की तरफ से कोई कार्रवाई नहीं हुई है कौन से ठेकेदार है ठेकेदार का नाम है क्या होगा उस दिन तो कोई कारण नहीं नजर आता सर कि उस दिन अगर कोई कारण नजर आता तो शायद इतनी बड़ी हम लोग भी सचेत रहते घर बैठा रहता कोई कारण तो नहीं रहा था लेकिन पहले यह है कि जो गाड़ियां चलती है तो स्टॉक हमारा एफसीआई का जाता है हमारा मूवमेंट यहाँ से कहीं होता है सेंट्रल पुल के अंदर हम लोग यहाँ से स्टॉक कहीं और भेजते हैं उस दरमियान अगर कोई ड्राइवर बदमाशी करते हैं बदमासी करने का मतलब एक तो दस गटे, पांच घंटे अपने टूल में रखिए तो अपना काम होता है कि रेलवे पे है तो उसको रोकना होता है कहना होता है कि ये घंटे उतार दीजिए उसके बदले तो हमारा तो जो शॉर्टेज की कार्रवाई होती है जो ऑफिशियल होती है वो ऑफिशियल होती है इसमें और कोई बड़ी कारण नजर नहीं आती वो तो आगे तहकीकत में पता चलेगी किसके पीछे क्या कारण रहा उस टाइम तक तो हमें कोई समझ नहीं आता काम तो एक तो पुलिस कार्रवाई होनी चाहिए और ये चीजें बाहर तक आनी चाहिए क्योंकि ये आज हम है कलौ तो के यहां ये से, चूंकि सेंट्रल गवर्नमेंट के काम है ये स्टाफ के पड़े रहेंगे तो कार्रवाई होगी तकीकात होगी बाहर निकलेंगे तो कोई तो पता चलेगी कि इतनी बड़ी घटना कैसे हुई इसकी सजा होनी चाहिए सख्त से सख्त एफसी के मुलाजिमों के मार मामला है ये ये एफसी के मुलाजिमे जड़ी ट्रक यूनियन ਦੇ ਵਰਕਰ ਸੀਗੇ ਜਾਂ ਲੇਬਰ ਸੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਸ ਵਿੱਚ ਟਕਰਾਅ ਹੋ ਰਿਹਾ ਟਕਰਾਅ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿਹੜੀ ਇਹਨਾਂ ਦੀ ਆਪਸ ਵਿੱਚ ਝੜਪ ਹੋਈ ਏ ਉਸ ਦੇ ਵਿੱਚ ਐਫਸੀ ਦੇ ਦੋ ਮਲਾਜਮਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਸੱਟ ਲੱਗੀ ਤੇ ਜਿਹੜੇ ਇਸ ਟਾਈਮ ਮੈਡੀਕਲ ਕਾਲਜ ਦਾਖਲ ਨੇ ਤੇ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਟੇਟਮੈਂਟ ਤੇ ਜਿਹੜੀ ਹੁਣ ਅੱਗੇ ਕਾਰਵਾਈ ਕਰਾਂਗੇ ਤੇ ਇਹ ਕੋਈ ਇਹਨਾਂ ਦਾ ਆਪਸ ਵਿੱਚ ਕੋਈ ਆਪਰਟੀਟੀ ਸੀ ਜਾਂ ਡਿਊਟੀ ਸੀ ਤੇ ਮਲਾਜਮ ਉਸ ਟਾਈਮ ਡਿਊਟੀ ਸੀ ਮਨ ਲੱਗਦਾ ਬਾਹਰ ਹੀ ਕੋਈ ਇਹਨਾਂ ਦਾ ਆਪਸ ਵਿੱਚ ਟਕਰਾਅ ਹੋਇਆ ਐਫਸੀ ਦੇ ਮਲਾਜਮਾਂ ਦੀ ਕਿਤੇ ਮਾਰ ਦਾ ਮਾਮਲਾ ਜੀ ਬਸ ਇਹ ਜਿਹੜੇ ਐਫਸੀ ਦੇ ਮੁਲਾਜ਼ਮੇ ਜਿਹੜੀ 24 ਤਰੀਕ੍ਹੇ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਇਹ ਤੇ ਬਾਹਰ ਖੜੇ ਐਫਸੀ ਦੇ ਮੁਲਾਜ਼ਮ ਜਿਹੜੇ ਟਰੱਕ ਯੂਨੀਅਨ ਦੇ ਵਰਕਰ ਸੀਗੇ ਜਾਂ ਲੇਬਰ ਸੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਸੇ ਟਕਰਾਅ ਹੋਇਆ ਟਕਰਾਅ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿਹੜੀ ਇਹਨਾਂ ਦੀ ਹੱਥ ਤੇ ਝੜਪੋਈ ਏ ਉਸ ਦੇ ਵਿੱਚ ਐਫਸੀ ਦੇ ਦੋ ਮੁਲਾਜ਼ਮਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਸੱਟ ਲੱਗੀ ਤੇ ਜਿਹੜੇ ਇਸ ਟਾਈਮ ਮੈਡੀਕਲ ਕਾਲਜ ਦਾਖਲ ਨੇ ਤੇ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਸਟੇਟਮੈਂਟ ਤੇ ਜਿਹੜੀ ਹੁਣ ਅੱਗੇ ਕਾਰਵਾਈ ਕਰਾਂਗੇ ਤੇ ਇਹ ਕੋਈ ਇਹਨਾਂ ਦਾ ਆਪਸੇ ਹੀ ਕੋਆਪਰਟੀਟੀ ਸੀ ਜਾਂ ਆਨ ਡਿਊਟੀ ਸੀ ਤੇ ਮੁਲਾਜ਼ਮ ਉਸ ਟਾਈਮ ਆਫ ਡਿਊਟੀ ਸੀ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਬਾਹਰ ਹੀ ਕੋਈ ਇਹਨਾਂ ਦਾ ਆਪਸੇ ਟਕਰਾ